हेलो, नमस्कार इंजीनियर साहब। हाँ, नमस्कार, नमस्कार। कइसे फोन लगा रहे का? लगाए रहे हंव, ठेकेदार ला बलवा लेवा ना, मोर घर ला लौड़ी के लौड़ा बना देवा, जौन भी कम जादा में होय त। कइसे का रे? चल ठीक हे, मैं आत हंव, ये ठेकेदार ला बल लेके। हाँ, आप मन ला हाथ जोड़ के निवेदन हे, बना लेवा। नहीं, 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 हो जाएगा, हो जाएगा। हाँ, ओकरे बर लगाए रहे हंव। त ठेकेदार ला बलावा ना सर अभी। हाँ, ले चल, ठीक हे, 5 मिनट के बाद पहुंचा। हाँ, ओला लाड़ फांस करके अपन बना लेवा। का करत ठेकेदार? हेलो। हाँ, इंजीनियर साहब। कहाँ हो? अरे, ते घर का किसान को के मैं तैयार हूँ, थोड़ा बहुत काम करे बर जाहूँ कहत रहेगा। अरे, तू उधर का काम को छोड़कर आ इधर, मैं तेरे लिए काम ढूंढ के रखा हूँ, तू आ तुरंत। अरे, एक दो दिन में मैं नहीं जाऊँ, पूरा सीजन भर होही तो बता। अरे, तेरे लिए पूरा सीजन भर के लिए पूरा तेरे लिए काम खोज के रखा हूँ, तू आ तो पहले। पैसा कौड़ी बात करे ना, बढ़िया दौड़ा दौड़ा ही थोड़ा कर दियो। अरे, सब चीज हो गया है, तू आ पहले और एक बार मुलाकात कर लेते हैं, उसको बुलाऊंगा मैं, फिर बात हो जाएगा। तू आ, कहाँ है, फट से तुरंत पहुँच। जी सर। कितना टाइम लगेगा तेरे को वहाँ पहुँचने में? जी सर, खा पी के तुरंत मैं 5 मिनट में पहुँच जाऊँ तोर करा। अच्छा, हाँ, हाँ, चल ठीक है, जल्दी पहुँच। हाँ, हाँ, फिर दोनों के जाऊँ, मुलाकात करबो। हाँ, हाँ, पहुँच, पहुँच, पहुँच। और तू क्या कर रहा है बे यहाँ पर? साहब के सामने में लाड़ फांस को खुजला रहा है यहाँ पर। वो खसू कांदा होएगा तेकर में। अच्छा, मेरे अलमारी के नीचे में जाना, नीचे में जाना, छोटे से डब्बा है, वहाँ पर 250 रुपये रखा हूँ, उसको लाना और मरहम पट्टी लगा लेना, गांड खुजला रहा है। ठीक है सर, ठीक। आओ। तैं नंगरा बुरके, तैं का दू ठी घर ला नहीं बनाए, तैं एतके टाइम में एतके जल्दी मापे बे, फोन ओतका टाइम के लगात हंव। उसना मत बोल गा, तैं ह तो बूता उता खोजथस त मैं ले दे के बूता उता करथंव त मोर पेट चलथे गा, तोरे जूठा काठा खा के। चल आ, चल, चल, बैठ जा। नमस्कार सर, नमस्कार, बैठो ना। मोरे घर ले बनाना है। मोरे घर ला बनाना है, इतना टाइम में आता कहूँ मन या करता, घर वाला बनाना है, वैसी तेती करता। देखा तुमन ला बता, मोर करा 20 झी बनिहार हे। अब देखा था अथी करके, लेकिन एक ठन गैंती तुमन ला दे पड़ही भाई, गैंती मोर बोथवा होके टूट गे, भोभला कथे तई। तुमन ला सर मन बताए होही, देख ताके अब मुलाकात बातचीत करे होही त। हाँ, हाँ। जाना था बात वात सब चीज हो गया है। देख ताके मैं तुमन ला, मोला ठेका दे देवा, मैं बना दूँ घर ला। हाँ। अब ऐसे नहीं कि तार ठेका दे के बाद एला ला दे, ओला ला दे, ये वाला बूता नहीं, मैं देख ताके बढ़िया बनाहूँ। हाँ। हाँ। तो मैं कल से काम को स्टार्ट कर दूँ? अरे यार, छत्तीसगढ़ी में गोठिया ना, कहूँ तोला हिंदी, हिंदी, हिंदी। अरे। इंजीनियर तो बहुत पढ़े लिखे का है, चार ठोपी लगाऊँ। छत्तीसगढ़ी में बात कर। अरे मोर आगू में तो मत कही मालिक, मोर आगू में मोर ले बड़े हैं। ऐसा बात नहीं है सर जी, देखो, घर हम बनाने का कॉन्ट्रैक्ट लेते हैं, कॉन्ट्रैक्ट वो आज आपसे बात करेंगे तो थोड़ी ना होगा सर जी। तुमन ने गोठियाई लिया तो मोर का काम है, गए ना बनाए, मोर काम के बात लेते गोठिया ठेकेदार ला समझाए ला बने। मैं अपन जे और तो मतलब है, बूता करन हमन ला, हाँ। 250 रुपया देथंव। कतना? 250 रुपया एक झन के। हाँ। त तैं देख ताक के ठेका दे देबे, ऐसे मत देबे, मोरो डौकी लइका है भाई, पेट ला देखे ला पड़थे। हाँ। एला देख के बता यार, मैं 250 रोजी लेथंव, मैं कम नहीं लंव अपन संगी आदमी मन के, लेबर मन के। तेला तैं बात चलाए होबे, फोन में बात करे होबे, त करके देख, तैं खोली बनवात हस, तेला बता ऐसे तैं। पाँच। पाँच खोली थी? हाँ। अउ कै झन रथा तोर बेटा उटा, लइका उइका, डौकी लइका? अभी शादी वादी नहीं हुआ है, करूँ के सोचा घर उर ला बना के। अभी ले घर ला बना के का करी? पहले शादी ला करना बुढ़चोदी के, तो घूम घूम के अरे बुढ़चोदी के घर बनी था तो शादी करूँ। चल ठीक है, मैं काम को आज से ही स्टार्ट करवा देता हूँ। खना वना सब गया है ना? काला मुला वो दुनिया खना गए कि नहीं, गड्ढा काट कर नहीं। कुछ नहीं है, तुम इधर था तो हुई हो, मैं नापिया जोपिया था तो हुई। नापा जोखा के टेंशन वेंशन नहीं लेने का, मैं आऊँगा तो सब चीज़ नापा जोखा सब चीज़ कर दूंगा, टेंशन वेंशन नहीं है। बात क्या है कि एडवांस के लिए थोड़ा 50-50 हजार चाहिए। त पैसा वैसा के तुमन टेंशन मत लेवा, जितना पैसा चाही मैं उतना दे दूँ। चलो ना, ठीक है, ऐसे बात नहीं है। वैसे देख कोन हे गा इंजीनियर साहब, एला बहुत दिन बाद देखे। एकर बर कोठी पैंट उंट ले देना, नंगरा भोंगरा किंजरत हवय, तोर संग में हवय त ओकर चलते तैं नंगरा आदमी कहला जाबे, त बात ल तो मान। बात ऐसा है कि अभी फिलहाल के लिए अभी इसके पास पैसा वैसा नहीं है, जैसे इसका ये महीना वहीना आएगा ना तो मैं डलवा दूंगा, ले लेगा। हिंदी के बकचोद, तोला मैं साफ साफ कहत हूँ, भाई ह तोला देत हे 50,000, तोर खाता में डलवात हे, ओकर बर एक ठन पैंट उठा, बेचारा नंगरा भोंगरा किंजरत हे, पउर साल ले ओकरो शादी करना हे तोला, तैं थाम ना कछु रखे रह। ठेकेदार, तैं अइसने गुठियाबे मोर करा? अरे मैं हाँ, वो एडवांस के पैसा ले दे दूँ, त का वो कोन पैसा में घर वाला बनवाहूँ? तोर पैसा में बनवाहूँ मैं? अरे ना, छोड़ा ना भाई, लाड़ हे, तुमन इसने कचर कचर करत रहे कि घर वाला बने ना। त काला ओढ़ा था, जान, एती ओढ़ा। तैं नंगरा घूम लेबे तो। अरे मोर वो मोर नौकर हे, मोर चेला हे, मोर करा बात करना ठेकेदार तैं। त मोर आगू में रहता त ओला लेके मत आबे। त अइसने गुठियाबे वो ठेकेदार। 50,000 के तोला पैंट ले नहीं कहा, तो मैं तोला 20 रुपये, 25 रुपये मिलथे, अउ वो लाइन वाला चड्डी हे, वो नहीं ले सकत, तो ओकर बर एक ठन चड्डा तैं ह। मैं लाड़ नहीं बनवा ठेकेदार, जात हँव मैं भइगे। तैं नाप जोख के रखे रह ओती बर, मैं वो काम ला करहूँ जाने। अइसने गुठियाबे ठेकेदार, मैं तुरंत चल दूँ मैं। साहब, आई वो तो हमर कमाई खाई चलत हे, मत जिया थन हमन इसना मत करे। तुमन इसने झगरा करिहा के मोर घर ला बनिहा, के मोर ला चूसिया तुमन। अरे मोर घर ला बनाय आय भैया हो, तुमन ला हाथ जोड़ के निवेदन हे, मोर घर ला तो बना देवा। कैसे ठेकेदार? मैं का गलत कहेंव गा, तेला तो बता। ओकर बर एक ठी चड्डी ले दे कहेंव, वो तो ओतकेच मैं गलत कहि डारेंव। इंजीनियर साहब ला एक बार सोचना चाही भाई, तोर संग में किंजरत हे, तो ओकर बर एक ठी पैंट ले देना बेचारा बर। त तहूँ ला कोनो टूरी पसंद करही, त बर बिहाव करबे ओकर। नहीं, नहीं, वो मोर टेंशन हे, हेडेक मत कर, मैं ले दूहूँ ओकर बर। ले देबे ना गा, सही में कतेक दिन ले महूँ पटकुल पिरे रहूँ, ले देबे ठीक। अरे हाँ, तो अरे तोर ससुरी चोदा, देख के ही ले कथों तोला, 10 बार होगे समझात हँव। नौकर बुके। चश्मा ल गिरा दिस का गा? गिरा दिस लौंडा। बार बार इसने वाला थोड़ा कतका पढ़े इसे हो? मैं आठवीं फेल हवँ। आठवीं फेल हे। काम ईमानदारी से करथे। बात एतकेच हे। एतकेच हे। अरे मोरो काम ला ईमानदारी से कर देवा। नहीं, नहीं, हो जाही। कैसे इंजीनियर? हो जाही, हो जाही, त टेंशन मत कर। चल ठीक हे, ले त मैं जात हँव, कई जगह फोन आत हवय, होता है, फोन पे में जल्दी पैसा वैसा डलवा देबे। का हे, मोर नौकर बर पोंतरा लेना हे, पोंतरा उंतरा नहीं हवय। कैसे ठेकेदार? नहीं, बात तो सही कहत हे। हाँ, त ले चल, ठीक हे, मैं जात हँव। सर, निकला। अउ जगह भुइयां ला काथे, मोर म मेप ला काथे भेज देबे। मैं तुरंत अभी जात हँव, नापा जोखा कर देत हँव, ठीक हे? व्हाट्सएप करवा देबे मोर म। हाँ, बढ़िया से चड्डी लेवाबे बे, पैसा देथे तो 50,000 का फालतू बदे। तीर मा तोला बतात हँव, ओकर म पैसा त डाल, तोला मत डाल नहीं कहत हँव मैं, लेकिन तोला पैसा मैं बचा के देहूँ, तोर काम एकदम फिक्स करके देहूँ। त जल्दी जल्दी काम, प्लेट उलेट, जितना दुनियादारी हे ना, सब चीज ला मैं ला के तोर काम ला कर। इतना जल्दी होय मोर घर ला बना लेवा, मैं आप मन के बहुत आभारी रहूँ। काय धान वान बोई घनी आगे, अउ डौकी लइका भी लाना हवय ना। देवा ना, तुमन टेंशन मत लेवा, तुम्हर घर ला ना इंजीनियर साहब मोला बताइस, कल परसों दिन ला तुम्हर घर एकदम का कथे ओला, हाथी पाँव धन का कथे नीचे के ला, कालम उलम खड़ा करके मैं रेडी कर दूँ, तुमन टेंशन भर मत लेवा। तुहर मेछा लेकिन अच्छा दिखथे हो ठेकेदार। नहीं सर, मोरो मेछा कम नहीं दिखय। ओतिक मेछा के बात मत करा ना, एतिक मेछा ला हमेशा इसने मेछा से कुछ नहीं होय, काम से होथे, हमर काम ला जल्दी करो। तुमन एतिक काबर बात ला लेगे रहा, मैं तो तुमन ला अच्छा खासा कहत हूँ, तुम्हर काम ला मैं करके दूँ। लेवा, ठीक हे ता, वो जल्दी उल्दी करिहा। चला ता। चला ता। चला, ठीक हे ता, बना दिहा घर उर ला। लौड़ा साबुन में नहाय करना यार, महकत रथे। साबुन मिलबे नहीं करेगा, अउ तोरे करे तो बूता करत हूँ ना, तो पैसा कौड़ी पाहूँ, साबुन में नहाहूँ। असन का हे ना, संगी मन गए रथे सांदे खोरे ला, ओकरे साबुन ले चुपरथों मैं। महूँ चुपरथों। लेवा तो मैं जात। लेवा तो नाराज मत होइहा। हाँ, नाराज नहीं हो। हट बुड़ के।